नमस्कार, प्रणाम, स्वागत बा रउआ सबन के राइटर आशिक अभिषेक के चैनल पर। और सब बताई आप सब कैसन बानी। उम्मीद करते रउआ सब भी बढ़िया होखब, अच्छा होखब। तो रउआ सबन खातिर लेके आ गइल बानी बिल्कुल नया कंपोजिशन, बिल्कुल दर्दनाक, बिल्कुल ब्लास्ट, बिल्कुल हिट मीटर मर्द मेहरारू के स्पेशल सॉन्ग। भोजपुरी में मर्द मेहरारू के स्पेशल सॉन्ग लेके आ गइल बानी रउआ सबन खातिर। उम्मीद करते रउआ सबके बेहद पसंद आई। अगर एकरा के रउआ बढ़िया म्यूजिक बनवा के बढ़िया से दिल से गायकी कही तनी तो 100% बाकी गाना और मार्केट में ब्लास्ट करी। इससे पहले रउआ सबन से कहल चाहब कि अगर रउआ गायकी में इंटरेस्ट बा, गायकी में कदम रखले बनी, गायकी कइल चाहत तनी, गायकी रउआ के पसंद बा और रउआ के बढ़िया बढ़िया मीटर नहीं मिलत, बढ़िया गाना नहीं मिलत, बढ़िया तुकबंदी नहीं मिलत, बढ़िया से म्यूजिक नहीं मिल पावत, तो अगर हमारा चैनल पर रउआ आ गइल बन तो रउआ सबके निराश भइला के जरूरत नहीं है। काहे से कि रउआ सबन खातिर हम हर एक प्रकार के सॉन्ग लिखिले, हिंदी होके चाहे भोजपुरी होके, चाहे रउआ कोनो भी ट्रैक पर भोजपुरी गाना लिखवा सकिले। जैसे लव सॉन्ग, ऑर्केस्ट्रा सॉन्ग, बेवफाई सॉन्ग, पूर्वी, निर्गुण, भजन, लोकगीत, लयदारी, बोलबम, चाहे जातिवाद सॉन्ग, चाहे रंगदारी सॉन्ग, चाहे वो अपना मन पसंद के कोनो भी गाना लिखवा सकिले, वो बिल्कुल उचित चार्ज पर। तो ऐसे कहल चाहब कि रउआ अगर हमारे चैनल पर आ गए तो चैनल के लाइक कर दी, सब्सक्राइब कर दी और बेल आइकन प्रेस कर दी, ताकि कोनो वीडियो अपलोड करी तो सबसे पहले नोटिफिकेशन रउआ समझ के मिले। अगर वीडियो रउआ सबके अच्छा लगा था तो एगो प्यारा सा कमेंट कर दी। चलिए देर ना करते हो, आज के मीटर देखल कैसे बा, का एकर लय बा, का एकर धुन बा, ये रउआ सबन के हम गा के बताओ तो। उम्मीद करती रउआ सबके बेहद पसंद आई। तो चलिए देखी गाना कैसे बा। एगो औरत हाले के लड़कोर भइल बिया, ओकर पति खखुआइल बड़े। तो चलिए देखिए का कहती औरतिया अपना पति से, सुनी भाव कैसे बा। कि दुआरा पर जाके सूती, कुछ दिन सबर कली औरी, रौरे ह भले थाती, बाकी करे नदी हब दौरी। हे राजा जी, कुछ दिन के तो बात बस सबर कली। कि दुआरा पर जाके सूती, कुछ दिन सबर कली औरी, रौरे ह भले थाती, बाकी करे नदी हब दौरी। करी न बाला जोरी सैया, करी न बाला जोरी सैया, कमर कमजोर बा। अब हिना कुछ होई बलमुआ दे लहर कोर बा। अब हिना कुछ होई बलमुआ दे लहर कोर बा। अब हिना कुछ होई बलमुआ देह में दर्द बेजोड़ बा। अब हिना कुछ होई बलमुआ देह में दर्द बेजोड़ बा। तो उम्मीद करते मीटर हुआ सबके बेहद पसंद आयल हुई। अगर ये गाना के रुआ फुल लिखवाल चाहते हैं तो डिस्क्रिप्शन में हमारा कॉन्टैक्ट नंबर बा, व्हाट्सअप नंबर बा, कॉल कर सकले, व्हाट्सअप कर सकले, रुआ के बिल्कुल उचित चार्ज पे फुल गाना मिल जाए। एक और बात रुआ सबसे कहल चाहब कि अगर हमारा गाँव में कोनो मिस्टेक भेल तो भैया क्षमा चाहत नहीं। ऐसे कि हम तो गायक ना ही रुआ समन के खाली बता सकिले, समझा सकिले। ये रुआ ऊपर डिपेंड करते रुआ जितना बढ़िया से सजा के गायब, जितना बढ़िया से के गायकी करब, उतना बढ़िया से और गाना मार्केट में ब्लास्ट करी। तो चलिए मिलत है नेक्स्ट वीडियो में कुछ नया गाना, कुछ नया धुन, कुछ नया कंपोजिशन लेके, कुछ नया मैटर लेके। तब तक के लिए रुआ सबसे अनुमति चाहता नहीं। अगर रुआ कोनो भी तरह के म्यूजिक भी बनवाल चाहता नहीं तो बेहिचक कॉल या व्हाट्सअप कर सकता नहीं। हमारा कॉन्टैक्ट नंबर बा 8178244875 और व्हाट्सअप के भी नंबर यह बा 8178244875। तो चलिए मिलते हैं नेक्स्ट वीडियो में। तब तक के लिए नमस्कार, प्रणाम, जय हिंद, जय भारत, जय भोजपुरी समाज, हर हर महादेव, जय माता दी।